परिवार में। आप लोग ये देख रहे हैं ब्लूटूथ दोस्त लोग, चुगली चारी करने के काम आता है, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड इसी में लड़ाई झगड़ा सब कुछ कर डालते हैं। चरोदा से बुधारू, दोंदे खुर्द से अलख राम, टेमरी से रमोतिन और खरोरा से 15 झन ला ऑर्डर कर चुके हैं। आज भागतोल बाजार के ऑफर में आपको मिलेगा एक बोलने वाले में दूसरा सुनने वाला बिल्कुल फ्री। भागतोल बाजार में हमर दूसरा प्रोडक्ट है लैपटॉप बैग। ये चेन खुलत हे, बंद होत हे। एकर फायदा ये है, कभू झगड़ा झंझट हो जाही त दू चार ठिन साली धर के निकल भी सकत हन संगवारी। भड़कावत नहीं हो। हम श्याम सुंदर दोस्त मन के बीच में ले जाके रोल भी मार सकत हन संगवारी। पूरी मनी में मेकअप के सामान भी कैरी कर सकत है। 1 सेकंड के अंदर एला ऑर्डर करो, नहीं तो वहीं घुस करो। दोस्तों लोग, आज भागतोल बाजार में हमारा तीसरा बेस्ट प्रोडक्ट है ये पानी गरमाने का मग्गा। अबे धीरे चिल्ला ले मेरी माँ। मग्गा से हम क्या नहीं कर सकते, हम इसमें चाय बना सकते हैं। देखो चाय, इसी का बना हुआ चाय है ये। और हमारे साथ कॉल पर जुड़ चुके हैं पीला राम जी सारागांव से। हाँ पीला राम जी, कितना ऑर्डर करवाना है? नहीं दाई, थोकन कम चिल्ला वो। संगवारी हो, भापतोल के बाद अब चलत हन काम के प्रोडक्ट के तरफ। झटके भापतोल ले शिफ्ट करत हो गिफ्ट के यादे में। सरल शब्द में एला कथन कोस्टर, यानी कि चाय रखे के प्लेट। संगवारी हो, ऑनलाइन अगर सर्च करू तो सबले ज्यादा जीकेडी के ही कोस्टर मिलही, जने 99 ले स्टार्ट हरे। त्योहार के गिफ्ट हैम्पर, तुलसी चौरा है और सजाए के बहुत अकन सामान है। का करो, जोर से बोले के आदत है। गूगल में जाके टाइप करो गिफ्ट के यादे और कमेंट में लिखना है मेड इन इंडिया। पांच झन ला मिलही गिफ्ट के यादे के और रे प्राइस। वही कस्टमर आथे, "ओ सर, आप मन वो रेट ला देख के आ रहे हो ना?" छत्तीसगढ़ में नहीं, पूरे भारत में सबसे सस्ता। देखिए, मैं बोले रहे हो ना।